सरना। तो मैं तमाम आदिवासी समाज और समाज के शुभचिंतक, धर्म के प्रति चर्चा और सोच रखने वाले सबके लिए मैं एक संदेश देना चाह रहा हूँ कि आज मदई गांव में, मदई गांव की जो भजन मंडली है और धर्म अगुवाओं के सुंदर भाव के साथ में आज बाल सरना धर्म प्रार्थना सभा का आयोजन हुआ। आज इस आयोजन का जो मुख्य अतिथि है, गजनी गांव की छोटी-छोटी बच्चियां हैं और इन बच्चियों की अगुवाई जो कर रहे हैं, लक्ष्मी उरांव है। और इस बाल सरना धर्म प्रार्थना सभा का जो मुख्य वक्ता है, सबीना उरांव। तो ये इसलिए हम लोग करने का प्रयास कर रहे हैं। हम लोग का सोच और विचार यही है कि हमारे धर्म के लोग धर्म करते करते इतना पढ़ाई करे, इतना पढ़ाई करे, इतना पढ़ाई करे कि बड़े-बड़े डिग्रीधारी, बड़े-बड़े अफसर बने, बड़े-बड़े नौकरी करे, तो भी अपने धर्म को मानने वाला, अपने धर्म से विचलित नहीं होने के लिए वो लोग के अंदर में एक मनोभावना जगे, प्रेरणा जगे। यही उद्देश्य लेकर आज आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा के माध्यम से आज 2022 का लास्ट दिन है, 31/12/2022। इस सुंदर समय में, सुंदर जो समय है वो अंतिम समय में, ताकि अगले साल हम लोग बच्चों के ऊपर 70% फोकस कर सके और पढ़ाई लिखाई करते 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 अपने धर्म को सबसे ऊंचा, अपने समाज को सबसे ऊंचा रखते हुए हम लोग सुंदर भाव के साथ में बच्चों को सिखाएंगे, हम खुद भी सीखेंगे। तो हम लोग ये बच्चों के माध्यम से हम लोग पूजा करेंगे। देखिए, जय सरना। शांति चिके चाला आयो। हे चाला आयो, हे सद्धर्मे, इन्ना बाल सरना धर्म प्रार्थना सभा गही शुरुआत नंजकम। हे चाला आयो, नीन एमा गे चाल चिचकी और बाचकी, हे बेटा, नीन बाल सरना धर्म प्रार्थना सभा उइय्या होरमारिन, ख़द्दारिन, बचपन ती धर्म गही, समाज गही, ख़ोंड़हा गही सीख चिके। होरमारिन एन पढ़ाई लिखाई बढ़िया से नना गे एन आशीर्वाद चिओन। शांति चिके चाला आयो। होन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। हे चाला आयो, हे चाला आयो, हे सद्धर्मे, एम इन्नन्ता मुख्य अतिथि हेद्दे गेच्छन ती बरचा होरमर गही नामे ननर की निंग्है शक्ति झंडा नू पूजा नना लगदम। इन्नन्ता मुख्य अतिथि लक्ष्मी उराँव, मुख्य वक्ता सबीना उराँव, ईर गही सुंदर विचार भावती एम जितना भी इसन बरओर होरमर गे निंग्है नामे निंग्है आशीर्वाद नेआ लगदम। एम प्रेम से होरमा पूजा लगदम। अम्मे चिके। शांति चिके पुरखा। खन्न मिंखा होरमर, होरमर खन्न मिंखा, समाज बंद कर लवा, केको पढ़ाई लिखाई करना हो, बढ़िया से आशीर्वाद मांगा, और केको दुख तकलीफ हो, जो भी इच्छा हो सके, दोनों मांगा। आँख बंद कर लवा, 2 मिनट के लिए। हे चाला, हे चाला, होरमर गे आशीर्वाद चिके, होरमर गे आशीर्वाद चिके। और सत्य की, प्रेम की, शांति की डहरे नू एक और जितना भी संघर्ष करनर, पितर बोका, बसंती, पहान बाबस की अगुवाई ती, कुड़ुम ती, सुखराम भाईस की अगुवाई ती, और इन्ना हेद्दे बिच्छन ती जितना भी बरचकर रअनर, सीतामणि उराँव जो सभाकार हिके, और इन्ना जो सोहन उराँव आस हूँ सचिव हिकदस, होरमर बरअर की एम दव ले भाव से एम निंगन गोहरारआ लगदम, एमा गे होरमर गही धरम गही सोच चिके, समाज गही घोख चिके, एम कोहा कोहा बढ़िया से पढ़ओम, लिखओम और कोहा कोहा अफसर बनओम, अन्ने एमा गे शक्ति चिके चाला आयो। धरती माँ के प्रणाम कर दो। इस प्रकार देख रहे हैं, बच्ची लोग, छोटा-छोटा बच्चे लोग देख रहे हैं, सरना स्थल, जो कि मदई जो स्कूल प्रांगण में, जो सरना स्थल में पहले पूजा की, उनको स्वागत करके लाए। आप यहाँ से भजन करते करते ना, ये बच्ची लोग लक्ष्मी आ जाते हैं। लक्ष्मी तीनों जना आ जाओ। और सबके लिए दुआ मांगे कि आज पहली बार हम लोग और बाल सरना धर्म प्रार्थना सभा का कार्यक्रम कर रहे हैं। हे चाला आयो, हे धर्मी, सभी आप लोग और सभी बच्चों को अच्छा ज्ञान दीजिएगा, अच्छा शिक्षा दीजिएगा। हम लोग बड़ा आदमी बनेंगे और ये बात सब लोग मांगे। जय धर्म। हे चाला टोंका कना डहरे।